बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो कंप्यूटर नॉलेज इन सिंधी। मां तव्हांजो होस्ट अताउल्ला आहे। दोस्तों पाण अॼोके सबक़ में माइक्रोसॉफ्ट एक्सेल में डेटा खे सॉर्ट करण जे बारे में सिखंदासीं त डेटा सॉर्ट कीअं कजे। मतिलबु डेटा खे अॻिते पुठिते करण लाइ सॉर्ट ABC वाइज़ या असेंडिंग ऑर्डर या डिसेंडिंग ऑर्डर में डेटा कीअं रखिजे या नंढ वॾाई वारे नंढ वॾाई में डेटा खे कीअं रखिजे। दोस्तों अचो त पाण अॼोके सबक़ खे शुरू था कयूं। दोस्तों जंहिं बि असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त उहो हिन चैनल खे सब्सक्राइब करे वठे। दोस्तों अचो त पाण सबक़ खे शुरू था कयूं। दोस्तों सभ खां पहिरियों ई असां त हिकु डेटा ठाहींदासीं। डेटा लाइ शीट ठाहींदासीं जंहिंजे अंदरि असांजी काई डेटा हुजे त जीअं असां हुनखे सॉर्ट कयूं। जी दोस्तों त मां तव्हांजी सम्झाइण लाइ इहा हिकु शीट ठाही आहे। अचो त शीट खे पाण सभ खां पहिरियों ई अल्फ़ाबेटिकली अंदाज़ में सॉर्ट करे ॾिसूं त सॉर्ट कीअं थो कजे। त मां सिर्फ़ु हिन हिकिड़े कॉलम खे सॉर्ट न कंदुसि, छो जो हीउ नालो आहे, उन नाले जे अॻियूं हीअ हुन ॿार जूं मां मार्कूं लिखियूं आहिनि ऐं हिन जूं टोटल मार्कूं लिखियूं आहिनि। मां जेकॾहिं हीउ सिर्फ़ु नाले खे सॉर्ट कंदुसि त हुन मार्कूं त अॻिते पोइ थी वेंदियूं। इन लाइ मां हिन सॼे खे सॉर्ट कंदुसि। त अचो दोस्तों ॾिसूं त हिनखे सॉर्ट करण जो तरीक़ेकार छा आहे। सभ खां पहिरियां मां हिन सॼी डेटा खे सिलेक्ट कंदुसि। सिलेक्ट करण खां पोइ डेटा मेन्यू जे अंदरि ही सॉर्ट जो ऑप्शन आहे। दोस्तों जॾहिं मां सॉर्ट ऑप्शन ते क्लिक कयो त असांजो हीउ हिकु डायलॉग बॉक्स खुली आयो आहे। उन में माय डेटा हैज़ हेडर्स जो ऑप्शन जेको आहे ऑलरेडी क्लिक थियल आहे। जेकॾहिं हीउ ऑप्शन क्लिक न थियल हूंदो असां हिन ऑप्शन ते क्लिक कंदासीं, उनखां पोइ सॉर्ट बाय ते वेंदासीं त सॉर्ट बाय ते असांजा जेके हेडर्स आहिनि उहे ऑटोमेटिकली शो थी वेंदा। दोस्तों मां हाणे जंहिं कॉलम खे सिलेक्ट करणु चाहींदुसि त उहो कॉलम मां हितां खणंदुसि। हिते ॾिसो दोस्तों नेम आहे, हिन खां पोइ सब्जेक्ट्स था अचनि जीअं इंग्लिश, मैथ्स, उन खां पोइ जनरल साइंस, इस्लामियात, SST, टोटल मार्कूं। त जेकॾहिं मां इंग्लिश वारे कॉलम खे सिलेक्ट करणु चाहियां, सॉर्ट करणु चाहियां त पोइ इंग्लिश वारे कॉलम सिलेक्ट कंदुसि। जेकॾहिं नेम वारे कॉलम खे सिलेक्ट सॉर्ट करणु चाहियां त नेम वारो कॉलम सिलेक्ट कंदुसि। मां सभ खां पहिरियों ई तव्हांखे नेम वारो कॉलम सॉर्ट करे ॾेखारियां थो त उहो सॉर्ट कीअं थो थिए। सभ खां पहिरियों मां नेम ते क्लिक कंदुसि। उनखां पोइ ऑर्डर मतिलबु त हुकुम त हू त कहिड़े ऑर्डर तहत मां हिनखे सॉर्ट कयां, A खां Z या Z खां A, सुप्तो या उप्तो। दोस्तों मां हिनखे A खां Z लाइ सभ खां पहिरियों ऑप्शन ॾियां थो ऐं ओके थो कयां। तव्हां ॾिसो त हीअ सॼी डेटा जेका हुई उहा चेंज थी वई ऐं A वारा अखर पहिरियां अची विया। उनखां पोइ ABCD मतिलबु उन हिसाब सां नाला लिखी विया। हिन मूंखे मां वरी डिसेंडिंग ऑर्डर उप्तो सॉर्ट थो कयां Z खां A जी तरफ़ ऐं ओके थो कयां। दोस्तों तव्हां ॾिसो सॼी डेटा में चेंजिंग अची वई। सॼी मतिलबु लाइन जेका हुई पूरी जी पूरी हुन सां सॉर्ट थिए थी। सिर्फ़ु हीउ कॉलम नथो थिए, हिन सां गॾु सॼा कॉलम हीअ जेके आहिनि सॉर्ट थियनि था। हाणे ॾिसो तव्हां त Y वारो जेको हुयो मथां अची वियो, A वारो जेको हेठां अची वियो। चलो हीअ त हुई अखरनि जी सॉर्टिंग। हाणे असां अंगनि जी सॉर्टिंग कंदासीं। दोस्तों ॾिसो त मां अंगनि जी सॉर्टिंग कीअं थो कयां। सभ खां पहिरियों सभई अखर मां सिलेक्ट कंदुसि, उनखां पोइ सॉर्ट ऑप्शन में ईंदुसि। उनखां पोइ हिते जेको आहे मां जेकॾहिं टोटल मार्कुनि वाइज़ ॾिसणु थो चाहियां त टोटल मार्कूं सभ खां वधीक कंहिंजूं आहिनि त टोटल जे कॉलम ते क्लिक कंदुसि। उन पोइ हिते मूंखे पुछंदो ऑर्डर, त ऑर्डर कहिड़ो हुजे, मतिलबु कहिड़े टाइप सां तव्हां असां चाहियो था। सभ खां वधीक मार्कूं तव्हांखे मथे था रखणु चाहियो या सभ खां घटि मार्कूं तव्हांखे मथे रखणु था चाहियो। जेकॾहिं मां सभ खां वधीक मार्कूं तव्हांखे मथे रखणु चाहींदुसि त लार्ज टू स्मॉलेस्ट खे मां सिलेक्ट कंदुसि ऐं उनखां पोइ ओके ते क्लिक कंदुसि। त दोस्तों ॾिसो जंहिंजूं सभ खां वधीक मार्कूं आहिनि उहो सभ खां मथे अची वियो। 307 मार्कूं आहिनि त हीअ सभ खां मथे अची वियो ऐं 215 मार्कूं आहिनि त हीअ सभ खां हेठि अची वियो। पर मां जेकॾहिं सभ खां घटि मार्कूं तव्हांखे मथे रखणु थो चाहियां त हिते साॻियो टोटल ऑप्शन हूंदो। हिते वञी करे मां स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट ते क्लिक कंदुसि ऐं ओके कंदुसि। त दोस्तों ॾिसो तव्हां त जंहिंजूं सभ खां वधीक मार्कूं आहिनि उहे सभ खां मथे, घटि मार्कूं आहिनि सभ खां मथे अची वियो
ऐं सभ खां वधीक मार्कुनि वारो हेठि अची वियो। दोस्तो ईअं ई जेकॾहिं मां सिर्फ़ु SS खे सिलेक्ट कयां ऐं ॾिसां SS में कंहिंजूं वधीक मार्कूं आहिनि त अचो दोस्तो मां तव्हांखे सिलेक्ट करे ते वेंदुमि मां SST ते लार्जेस्ट स्मॉलेस्ट ओके। त हाणे दोस्तो SS में जेकॾहिं यासीन जूं सभ खां वधीक मार्कूं आहिनि त उहो सभ खां मथे अची वियो ऐं सभ खां घटि क़ुर्बान मार्कूं आहिनि त उहो सभ खां हेठि अची वियो। दोस्तो तव्हां अॼोके वीडियो में सॉर्टिंग जे बारे में सिखियो ऐं उमेद थी कजे त तव्हां हिन वीडियो मां तमामु घणो कुझु सिखियो हूंदो, छो तव्हांखे मां सॉर्टिंग जो तमामु आसान तरीक़े सां सॉर्ट करणु सेखारियो आहे ऐं उमेद थी कजे त तव्हांखे असांजो वीडियो ज़रूरु पसंदि आयो हूंदो ऐं असांजो ॾिसंदा रहो तव्हां असांजा वीडियोज़ ऐं हीअ चैनल्स। महिरबानी दोस्तो तव्हांखे